ଏ ପାମ୍ପୁଡି ଖାଇବା ପାଇଁ ଯାଇନାହାନ୍ତି, ଚାଲୁନ ଯିବା। ବାହାରକୁ କାହିଁ ଯିବା? ତୋର ହଷ୍ଟେଲ କରି ଖାଇବା କରିପାରିବୁ ତ? କାହିଁକି ନୁହଁ? ହଉ ଚାଲ। জীবনটা নহে চায়না মাল ଅଛି ତାର ওয়ারেন্টি গ্যারেন্টি। ରାମୁ କାକା ବାଦାମ ପୋଡିଗଲା। अरे पी पी कहीं बर्बाद बाज ठुमका साथी रे काटे जेते जाऊची हऊ टेंशन थिले थाऊ चोई बानी बोतल जमा बाटी को आवेरे कहीं की जीवा साका चला जोड़ा लास्ट तक मार दो है। चल राधे राजी मलबी हमें कर के रहवा चल राधे राजी मलबी हमें कर के रहवा चल राधे राजी मलबी हमें कर के रहवा चल राधे मलबी हमें कर के रहवा। ରାମୁ କାକା ଦୋକାନ ବି ବଢିଆ ହେଇଛି। ତମେ ନେକ୍ସଟ ଆଇଟମ